बताब काउची खर खरवास काला हमर तो बुझाते नहीं थे। बताब सो महीना में 4 गो लंगरला 2 महीना से बियाहे होता। हाँ पंडित जी कब झूठ बोलता हूँ कि कब सच बोलता हूँ, बुझाते नहीं कि मेहरनु अपने से कुल विधि व्यवस्था बनावती सन। खरवास बा खरवास तो 2 महीना से 2 महीने से कुल बिया होता। हे नहीं आके लुकाइल बनी हम अभी खानी कोई ले मथिन भाई तक तो बुझात लगे भीड़ पे भीड़ लागल बा। कबो हेने माला डालता त केहू हेने माला डालता त केहू हइसे धकले जाता त केहू हइसे धकले जाता। तो रौरा तब लेके चल गइल बनी माला डाल के, तब कहते फिर से माला डाली। ए जुगे रहबू मुझे तो खरमास में तो कोई सी विदाई होई जी। अच्छा ई हमरे के बताओ कोई जी हे नु कोई की कतना ई बदमाश एकर मरद हटे कि लेके जाए खातिर एकरा के कतना बिरदम न धले बटे बताई। ए में कौन कोई हम चोरा के लेके लुका के अपहरण करके लेके जाता नहीं तू हम हाथ जोड़ते सुन हम गोड़ो जोड़ते तोरा के बोल का करी काम चीज जोड़ी चुपचाप से रही जन्नी एक चुपे महीना के बाद बटे कैसे हम घरे चल जाई। 1 महीना के बाद बते कसम घरे चल जाई। ई का कहती अरे अरे बताऊ तो रही 3 दिन से हमर कपड़ा नहीं के फीचर है 4 दिन से जींस नहीं के फीचर का कोई बताई कोई देखी त का कोई कि ओकर मर्दा कोइसन भक्तियारा लेखा बाटे। असन को कुल मर्दा दोसर मेहरानू को आ जाता असन तो मेहरानू कुल कवर रही करे तारा रे बतियाई कौन का छोटे में नोचलेम। हमरा तोरा पे शक लागता है। ओ ये राम कहा जी शक लगाता है ये नारायण जी है कुल दिन। हां तो हे नारायण जी के नाम ले हमर संगे चल। हम कुछ नहीं की रजा के माई ले रे बतियाई हम त लाजे सर में ना कमे दादा का हमरा के कोई हन माई से ना कहबे नु तो ठीके बा मत कर बाद में जम कहिए जाए दी 1 महीना के बात बाटे फोन से एक को दिन ना रुकम हम फोन से बतियलस खाओ जी रे कह देबे कि खा लेनी त हम खा लेनी रे जब तक हमरा मुंह का कर घरवा जाके रहबे जुगिए कोनो दिक्कत नहीं है। अब हम योती को के एकदम मरद हमरा के रख देले बोन के क्यों के नहीं को हमरा के छोड़ हम अति का के रख देलबनी हम कनियो के नहीं छोड़त कि ते हमरा कनियो नहीं छोड़त हमारे दिल पे का बीता तोरा का पता बारे साला कोई का कोई दिन गुजर हमरा के कुछ फिल्म देखा के मन जो होइले बहुत कहून हां ई का मेहरारू देखा रो तनी जी कौन दुख तकलीफ बा तबीयत कुछ दुख खराब तकलीफ बा? नहीं चली खाली 2 दिन से खात पियत नहीं खी। छोड़ दीजिए हम उपासे वाला व्रत रख लेबनी हम ना खाइम। ई कौन बरत होखेला कौनो बरत ऊ हमर मेहरानू जानती है हमारे बारे में। पाहुन होइसे ना रोए के चाहिए ठाम बिठाम डाल ले बानी। देखिए जी हमारा ऐसे कोनो चीज का दुख नहीं है जानी ना ऊ जोन बात बताओ हमर मेहरानू जान बोला हमर बड़ी बोलियो का ना बूढ़ी ऊ कहे के बोले जन बोल देली कु काठे बोली का करम मतारी होली सोहेनी ना ऐसा कोनो बात नहीं है। अब जोन बात बताओ हमर मेहरानू जान पाहुन लेकिन मरद रोएला सन देखले बानी खाली लोर ढरेला लेकिन रवा पूका फाड़ के रोतनी मेहरारू। अब दिल में हमरा का दर्द बा हम कैसे कैसे सब कोई के बतावत चली। हां ना अच्छा चली खाली ना बताइम तो खाली हाँ आई कहले बनी हाँ। आम के चटनी पीसले बनी आरोरा के दाल बनैले बनी पापड़ छनले बनी सब्जी बनैले बनी आ बड़ी दही बड़ी बनैले बनी चली खाली। हाँ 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 हां हाँ चली हाँ चली चल तनी अरे तोरो मर्दा तो पनीर भात खा लेता रे दुपई में रे कि रोली तो भाग के आ गइल। हां हई हई बताव हई के कहत ऐसे नहीं थे ई बतिया नहीं कहत। हां का हमारा दिल पे बात होनी का देखू जानत का हम कोई और बड़ी से पेट भरता फुलौरा से ना अथी की बड़ा तक किस्मत ना हम दुविधा में पड़ल बनी कि हम का करी हे भगवान जी तू ही हमरा के बताव। मन अनसाइल बटे कोई से लाजे लाजे अपना माई अपना भौजाई ले कोई हमरा के एकदम ही फेरा में डोल ले बावन का जन इनका मन में का हो गइल बा जैसे हमरा के 4-5 महीना छोड़लन होसी 1 महीना और नहीं कौन छोड़ सकत शौक के बीमारी हो गइल बा। ए जी अब जी कुछ बोलनी है का जी पाहुन के ना हो भौजी कुछ ना बोली काहे कती अब बताई तो रोतन मेहरारू लेखा पूका फाड़ के कहतन कि हमर दुख केहू नहीं के बुझाता हम कनी खाली पाहुन तो हम ना खाइम का भइलटे कुछ बोलनी है छारा गोरा का कोई नहीं है ना ये भौजी का अपन दुख कहे के बाटे भौजी कोई से कहियो मत लाजे लाजे तहरा ले कहतनी जान जा का बोल बाटी? एकदम इठान बिठान डोल ले बनी कहतनी कि हम लेके चलम तोरा के हम कनी अजी ले जाए खातिर हां कनी खरमास लागल बाटे बताई माई कही बताई अपना मन के बनी कि चल जाई कतन की खरमास उनास कुछ नहीं कि हम जान तोरा के जाए के बात जाए के बाटे। आइए बबनी काहे ना कहनी जी हमारा जान जाई रात के हम बहनी नु कनी दी गोड़वा दबा देतनी एक बार हमरा से मरद नहीं खन बोलल ऐसे खीसी भाग गइल बनी जान जाई कतन तोरा से बोलम ना जब तक तू घरे ना चलबी आ कहतन कोनो के रखले बा यही से नहीं खी जात तोरा के छोड़ो में अब जान जा हमरा के बहुत दुख खिलवाड़ी तो कोहेला नु जी देखी मरद देखी मतलब झूठ नहीं खन कहत माला कि परिवार के छोड़ेला
उ तो बन के 5 महीने से छोले बन जाए दी चल दी। अब का करम खरमास अरमास का देखो ताटे कुछ दिक्कतें हो जाते जाही के नु पड़ी। भौजी लाज लगता टे कैसे माई से चुप रही हम कहत तनी मम्मी जी से हम दूसरा तरीका से कहम हम ही ना कहम कि बुच्ची जी कहत रही के उनका सास गाड़ी देता है गिर गइल भाई हाँ। आ डाड़ में घाव लगल बा देखी खाए पानी हमरा नहीं से कहे के चाहिए बताई झूठो नु 2-3 दिन से खातवा ना नहीं खन खात बीमार नु पड़ जी हन जी कपड़ा देखो त गंदा हो गइल हाँ। बाटे एही से नु नहीं खने थी करत जिद हो जाला कको मरद के। भौजी इतना मार लाज लागत टेनु कि हम का कोरी अरे बहिनी हमरा से कहेला नु तहरा बताओ भौजाई हो के हम ना समझम त के समझी। हम जातनी मम्मी जी से कहे आ जातनी के खिया पिया कह दनु कि चले के काल चल रही जा। ठीक बा भौजी बाप रे बाप को त देनी लेकिन तब हमर जीव धक धक करता या तना हमरा के बेपानी करवा देलन कि का कहे खातिन के ये भगवान का हम कोरी के तोरी धोके धइल बा आ ई नइखे बुझत के ले जाके हम मिलिया में पेरा दी तेल किन किन के आवत हुए पाव भरे आवत 2 दिन में खत्म हो जाता है आ पेरा दी जोने 5 किलो हो जाता 2-3 महीना के काम छुट्टी हो जात। ई तो दिमागे नइखे से तिया के लौकत के जा दुकान पले सीसी उठावा लेके आव नोट नइखे लागत अपना मने दिमाग नइखे कनी के घर में का होता का ना खा सुत जी मम्मी जी का हो कार और पचरा का तनी अरे हो बोरा में तोरी धइल बा सुखवा के धो के वो पेरावे के नहीं के बुझात उ छोड़ी ना पेराई आज बनी नु आज भर पावन जी के कह दे तनी कि जाके दे मिलिया में पेरवा के लिया दे आ सुनी विदाई कह दी बबी के विदाई क दी। हाँ ई क्या कहत हुए कने अरे जान तनी उनकर सास के तबीयत खराब बाटे ठीक नु आइया के खिसिया तनी के हमर माई के दिक्कत बाटे मतलब हमरा के विदाई करी जा अभी लाजे ले जे कहत नहीं कि रहुआ से तो हम ही कह देनी है मने तू ही बताव ए घड़ी विदाई होखेला देखी अब उनकर परिवार कुछ करस मान ले कि खरास में कुछ हो ही जाता त आदमी जात नहीं खे सास ससुर के चाहे माई बाबू के ओकरे खराब देवे। अब उनकर परिवार सास के तबीयत के खराब नहीं के बाद कुछ दूसरे बा अब से हम कहम नाही ए कने जान तनु के घड़ी हाथ में पैसा कहीं नहीं खे कैसे कोनो सामान किनाई हो सावन ले ना जाई छई बाप रे बाप ए अम्मा जी सावन के झोंकी तब ले रोड़ा ई ना हो जाए कि दोसर दामाद उतारे के पड़ जाए। आय ई क्या कहत हो क्या कहतनी तो पहले मोट में ई बात कहतनी जाननी ना तो छोड़ दिया नु तो जीवन भर खाती अब नहीं कने जाय तू बतियोला हो पाहुन लेनु हम जातनी बबियो से बतियनी अब का कहसला की जात होके अच्छा ठीक बा बना ठान बिठान डालले बड़ आता जे सुना ना जा खिया दा हम जाते चुनु बोले मांग लेवे हम मांग ले पैसा कहीं मांग ली तन लुगा झूला किन दी हां आखिर ऐसे ना न बद विदाई कर बुलाई खिया के 5 हो महीना से आइल बड़ी 6 महीना में जा तड़ी अब तो ऐसे ही जे तो मान ले कि जते नु खराब होखी बाकी जान तो घर के हम के बात बा कनी हम के तो जानते या हई बात बा हौ बात बा गांव घर कही के बिना देखो हो सुदिने के भेज देली लइकिया के का करम उनकर परिवार अपन ले जास अब मान ले कि रखल तो ठीक नहीं खेनु अब धमकी देतन कि हम जते रखले वैसे ही से हमरा फिर नहीं खिजा तब का हम रोरा से कहीं अच्छा ठीक बा कनी हम जाते ही हो उनका घर तनी देखे बाई के ना खेता में गोलबई की का ओनियो त देरिए होई तनी ठीक बा लेके आई मोनिए से जातनी सब बाहर सहार के अथी कर दे नते आत ना खुरखुन हो जाता न कि का बतलावेला हैं के बा ए कने के ह के ह अरे हम हई हो अरे जाना तो उतार अच्छा चीज खेता में गोई रही के पहले एनिए देख ली ना जी खेता में हम नहीं खी गोई लाजू जानता नी जाएगा तो हइये रहल ह लेकिन ना गोई नी हा एक कनी एगो बात कही का जी हम तो ई जानत हई तारा पे विश्वास रहेला के कबो हमें आवे ना कोनो सामान के तो तू हमरा के बहाना ना करेलू तो देखी चाची जी जब हमरा भी उस सामान रहेला ना तो हम बहाना हम ना करेल जानी ना ना ठीक कने ना। अच्छा मान ली कि एक दूसरे के आदमी साथ में रहेलन एक जगह तो एक दूसरे के हेल्प हम कर देलन त का हो गइल ऐसा पैसा के करना होखेला हां देख नहीं ना त इहे बाघा बाई उनको ही पहले चल जाइम दे देते रहे लेकिन अब बहाना करेल तो उनको के ना जाइना ओ बहुत बदमाशीन बाई जा हां जानलू तब बहुत हम अपना मन में सोच कइने के तार भी हमारा काम हो जाए जान तो पहुना आई बनु हां दामादा लंगा बाई एक नंबर के कने जान जई ह का बोला जी मतलब कहत तबे विदाई कर दिए कने तू ही कह ना जी अभी तक खरावास चलत त कैसे लड़की के विदाई आदमी कर दिहन जा ना उ लगल माने खान बिखान खात पियत नहीं खान होने जाके सारी घर में बैठत हन त भूसा वाला घर में बैठत हन
अब भौजैया कहत ऐसन जिया के हाँ। पतोहिया हाँ। के चली पंखा ली त ना हम ना खाई हम भूख नहीं खेल लागल हम भूख नहीं का जने का माने मजाक ऐसन मजाक करत ऐसन के का हाँ। अब पूरा बात नहीं जान कनिया हाँ। कह के कनिया के रउआ विदाई कर दी निम्न मन से ना तो दोसर दामाद खोजे के पड़ी ओ ये दादा ऐसे केहू बाजी अब यही के चलते कनिया नु के कनिया हमरा के 5,000 रुपया दे दे तू नु लुगा झूला किने को जे ये चाची जी देखी ना बहाना हम ना करम उतना हमरा पास पैसा नहीं खे जानता कनिया इज्जत के सवाल बा कुछ तो जरूर मान के 2 गो लुगा ना देम त ये कहूं देम नु हाँ। सकेत बा लइकी देखिए हम समझेले हम तो सोचे मतलब कि शायद होई 2-3 हजार होई शायद अब कहीं वो देखा ही के पड़ी जान तनी दूधवा के अभी तुरंत रबितवा दे के गईली हा हाँ। तो बेलौजे में से डाल लेनी है तो देखो तो तू बहिनी का त ना बा कुछ मांगी ना नु भगवान तारा के सही आगामी बढ़ावस आ के कबो हमें आई त दुआरे नु त हम घूम के ना जाई जानलू 3,000 ना कहनी है कि 2-3 हजार होई कनिया दे दो 5,000 उनकरा भी रहे 8,000 रहे हाँ। तो वही 3,000 दे के गईली कहते ना कि भौजी से माई कहला से कि अथी मतलब 5-6 दिन के बाद 5,000 रुपया दे दे अच्छा हम चलो दे दिया हाँ। जाऊ बेचारी पैसा ना रखे लीजा कबो हाँ पैसा ना रख ली जाए मीन बात बना चाची जी देखी इहे नु कहल जाला कि मतलब घर में माल मौसी रहे तो कबो मौका के आ जाला तब कनिया ठीक ली ली कहत ली का सुने ना कनिया 2-3 दिन के बाद पहुंचा दे हम दे देम तारा हाँ। कहौलिया बेचम नु त दे देम हाँ ठीक है बा जाता ये कनिया ना तो जानता नु हाँ ठीक बा बतावा हो मतलब मान ला कि एक जगह आदमी रहेलन तो ऐचा पैसा के ना करेला मान ला कि हम देले लेले रहम तबे नु हमरा मौका घड़िए साथ दिहन जा सब लोग हाजी सुनो तनी तनी अब खुश हो जाई चले के काल घरे आई का कहता हो तनी हमसे कहता तनी काल घरे चले के कल बेटा ना चले के ए बेरा ना माई कहते कि ब्लाउज सीख दे लेबे तनी झूठ बात है कि सच है पागल निका जी हम भौजी ले कह देले ये देख हम जानते नहीं कि ये घड़ी ऐसा जमाना आ गइल बा कि मंगल से नहीं मिलत छीनला पे मिलत है के बा चली रउ बहिनी ना जइया नु नैहरा में अपना बिरदंग लगा के भेजवा देम एकर एगो बात कहते नहीं हमारे अंदर के आत्मा काहे जरत है अभी तू नहीं क्यों जाना तो बुझाता नु चुपचाप से रही ठीक बानी चुप रही जौन करतनी नु तौन ठीक करतनी जाई अब सीधे नहाई धोई आ सुबेरे भोर ही चल जाए के बा हमर माई कुछ ना दी अरे कुछ मत दे मीठा दी ना साड़ी दी ना कपड़ा दी कुछ ना देवे देम तोहरा के दिन तू चलबू नु आ सुना एगो बात तनी जाके पापड़ उपड़ छनवा दो जा बोल दो दामाद खुश बने बेरा जसन होको पगली कहेंगे हमारे के साउथ के फिल्म दिखा दिल वसन में रहल लिखे जात आ तोरा के चल हम जुगे बताओ तनी कि कैसन कैसन सीन रहे